करण भिया, तमार परिसरे माईती बकम जागेती पटेर इनाम लेदा मेलो छूं, पटेर धुरकरी छूं। पटेर केरडान केणु लागेनी, धागा को तोडेर जकोण। धागा काई डंगरा पडे देन तुटच गे। अरे भिया, रीस मत करेस रे बापू। रमेश भिया, तोन आचे तराती ओळखू छूं म। कारण की तार जिंतूर तालुकार माई 4 वर्ष पोसेस मन, 4 वर्ष लोक। देवळ बांधा केरे ते, पण हम कोनी बांधे ते। का केरो छूं म? हा। वो किंमत लागच रे। हा। भजन केनी जमेनी राजा। कारण भजन जमच खाली एक काळ्या खेकडेन। हानून हानून नाच। दी बम काई। चालेनी हानू। मोकाट कटाळ्या। हा। मग काई ताल करो रे तू। भजन करनी भजन। करण इसी घड़ी करना। हा। कल करे सो अभी, अभी करे सो इसी घड़ी। वो घड़ीच कोनी कळी भडा। रामराव बापू। काई किदो तू? तुला वर बराबरी वच काय? निरे तिका। मस्त रे भडा। हा। मार मुंडियाक नाचकूद मत कर। येन भिक्या कत मको। तमार धाकेती म लटा कतरा नाको छूं। हा रे। हा। लटा भारी मोठे येते मार। म्हणजे तो नजर मजर लाग जाय याडी हो। करण वर केसाळी बनाया सारू हेते ढेर। हा। तरी आपण लटा हालकी है करण मास दिले। मस्ती मत करो। करा ना। मत मत रे मसालो मळ जाव छे। बना रे नसल तळ जाव छे। मत मत रे मसालो। मत मत रे मसालो। बना रे नसल तळ। का बीडी फुकू छूं म? आतरी बीडी फुकतो तू। तो टीबी वे जाव तो। बेडका फेकीची तू। ये हवाला तीन बिंडल लान दिनो मार भिया। ये देखे। एवढी बिंडली वेगळेच महाराज। मधु मस्तर। तो सार राती आपलं खोदन काढू तो मन केना। ये तीन बिंडल। आतरी त्रीची। हानू करायला लग जायची। मात मात रे मसालो मला जावा। ए खोद खोद विचार काढेचा नारी। वा, वा, वा। आ भेनोईन केरी कोनी, कोई केरी साळी। वा, वा। आ भेनोई कोनी। हॅलो। अब साळी कोनी केरी। काई नखरा। हो। अब केरी कोनी मधु भिया। अब भेनोई साळी केरी कोनी। हा, केरी कोनी। काळ बदल कोनी। सेवा भाया, ऐसा कलयुग येईल बा। वा, वा, वा। विनाश होईल या धर्माचा। मानव माणूस खाईल बा। कधीरी कधी खपकावणी भेनोई। हा। येन काळो केकडो कच रे। वा, वा। अशा बगळान तो डाच्या पकडन गजली तोडलू छूं। हा, महाराज, तार याडी तारवळा काई खाती ती बापू। म्हणजे? हानू तुम्हारी याडी। जर खराब बेटा निकळ गो, काई खाती ती येरवळा, काळे खेकडेवाळा। म्हणजे मारवणा काई गोळ्या खादी आहे का? करा ना। छेनी राखेल तारो सारा बेटा रुला रे। तारी गाडी रे फुटा गोडी जाला। छेनी राखेल आबा छेनी बेटा रुला रे, गाडी रे फुटा गोडी जाला। छेनी बेटा रुला रे, गाडी रे फुटा गोडी जाला। कारण वाते भजन तयार करू छूं म। वा, वा। खुडगोटी राखेल। ते काई राखेल कतिया? कोनी रे वो? समावली? छेनी। हा? हा, तू रे फक्त राखेल ना काळो। तू राखेल ना कन फुगोळा तू फूक छे ना। करा ना। शनी राखेला कधी चालली ढिंडला। चाल रे। हो। डिझेल कुणसो? हा। आपुल्या हिता। असे जो जागिता। धन्य माता पिता। भिक्याचे। हवा। पच काई? मन फक्त बोलायचं तू। धन्य याडी बाप तार। तो जन्म दिने, तमारो सत्यानाश तमारो। आसो काळो खेकडे पैदा किदे तम। पूरो तांडो सळगारो। करा ना। गामाचे बोल शैता ठाणो भला शैता ठाणो। बोल, बोल, बोल। मोकाट सांडियान कडेनी गोठाणो। हा, हा, हा। बंद कर रे। वा, वा। सांडियान गोठाणो कळस के? हा, तोन कळ, तोन तेज कोनी कळरो तो बार कना कळतो। करण डोकरा एक लेंगीम को। हा। जथ मत रोवता गोकुळा नगरी। जथ मत रोवता गोकुळा नगरी। जथ मत रोवता गोकुळा नगरी। ए, हासी नगरीमा सेवा भाया वासोता। हासी नगरीमा सेवा भाया वासोता। हासी नगरीमा सेवा भाया वासोता। जय बोलो रे सेवा लालेरी, बाबा लालेरी। हा, ए बोलो रे लखमण बालाजी। हो, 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 हो। ई काय मोठो घोळ छ महाराज? काको म गोटाळो। हा। हानू खपटावून छू म। हा। एकच वांदर, तिक्का, तार घर आस। येन मुकाबला केनी। हा, ज्ञानेर मुकाबला। येन गोरमाटी संस्कृती कच। संस्कृती मुकाबला करो तम। अब लक्ष्मण कत रेगो। हा। अन बालाजी कत रेगो। बालाजी कत रेगो। ई कुआ काई घोळत असं मोठं समाज। कतरा अंतर छी। वा, वा। पूछो मधुकर महाराज यांनी, भिवकू महाराज केन जावळो भ्या। वा, वा। प्रश्न उत्तरे मुकाबला करेवाळो छू म। शाबाश। म ज्ञानेर मुकाबला करोच मेरे माय बापो। वा रे वा। ये याडीरो लोई छ। वा, वा। ये बापेरो। या येनच के महाराज। येम ज्ञान छ। हा। ओतराज कहू। हा। आजी को। शाबाश। अन डोकरी पचकी। शाबाश। भीमला। हा। तो ई गातू आवच। मन बांधणे कधी कमी तरी मग? ये तिकान काई आवच। हा। येन काई आयनी। वा। असो दिवू हात। तारो रात भर न पालो पाडू बेठा तो मन भिक्या मत केस तू। हन काय जी वर जोकर। हा। असो फेरायची। हा। करत? हा। ही याडी की। शाबाश। केम की? हा, गिदेम की। कुणसे गिदेम की रे? कुणस गिदेम की बा? जो चार वेदेम छेनी? हा, मार याडी गिदेम छ। उ मार याडी हेदेम छ। हा, गिदेम छ। वर मातेर भेजेम छ। शाबाश। जन डोकरी गीत गाई। रो मत, रो मत रे, रवार मत बेठाना। काई तेला लगाई रे, लटा लटाना। ए रो मत, रो मत रे, बेठाना। वा भिंगरी। काई तेला लगाई रे, लटा लटाना। निर्मदिया। ये मोबाईल काढो भिया होतो। हा। भिकी आज बोलो तो को भजन सवार आय जाई। आय नी महाराज। काय रे प्रदीप? आय नी। मोटपण समार? छेनी। गोविंद महाराज ये सोगनेती। हा। ये चोट्टावर एकच कॅसेट सेंदू। हाव नी। ऊज भजन। हा। ऊज राम राम बापू। म काय वर वराडरो कोनी? हा। मै वरोज बेटा छू। शाबाश। पण कतराक जण गावची? हा। कॅसेट बदला नी। कॅसेट बदला। करे ना। रो मत, रो मत रे, रवा। तेल लगाई रे, डाल, डाल। कारण एक वात के जाऊ मारी याडी बापेन। हा। असो एक तांडो बोलतो तो मन आंध्रा माई। वा, वा। पाच महाराज एकडी ती भिया। भेनोई, ई वात बडाई कोनी। ई काळो खेकडो एकडी, एकलो एकडी। ई यूट्यूब पे नाकरो छू वा। हानू, हानू दात फुलान चाल हानू। हानू दात फुलान चाल पट्या। आसो एक मनक्या मन भळो तो। हा। ये बहादरे लटान धक्को कोनी लागे दिनो भगवान। शाबाश। मारो लोभिवंत महाराज। हा। जीवतो, हा, बकरा। शाबाश। मुंडेम भेबरो। शाबाश। वो भोग लेवाळा ओर चेला छी। वा रे वा। हा। वो वेला पडच के? पडेनी, पडेनी। येनच के महाराज, ज्ञान कैसु पूत हमारा, कथनी कैसु नाती। रोव के? हा पूत हमारा, हम उनके साथी। हम सब उनके साथी। वा, वा। करा ना? ध्यान लगाई रे हरी। आहा, वा, ओरे। वा। ए काळ छेनी बराबर पाते मा छरिया। हा। कुणा ले जाया रे मरिया। तेल लगाई रे डाल डाल। अब सळगो अंगार। अंगार सळगो। सळगाव कर, बोला उकर बाबा। चाबी हमारा कंच गाडी। देख रा, देख रा, देख रा, दिले माझा देखे, देखे। हमें तो पहले तो हमें वाट कळी कोनी आया। बाप रे। केली सामर काम। जगाराव आडे। हा। सरपंच साहेब, याडीरो बेटा। वा, वा, वा। अरे बाप रे। हा। 251 रुपया खपकाय छु, पण काई के मेलो छु। सार रात मधियार तेल पाडतो। ए, महाराज, याडी बेटा छे नी? हा। और जोक मार दू छे, याडी सारू काई छे। बेटा याडी आत्मान चिरकाल शांती मळे सारू 200 रुपया दिनो छे। याडी किम्या देखो तम। हा नी। दिन भर काम करने के बाद जब आदमी घर लौटता है, वाह। बेटा पूछता है, क्या लाया? वाह। दिन भर काम करने के बाद, वाह, आदमी जब घर लौटता है, बेटा पूछता है, क्या लाया? बाप पूछता है, कितना कमाया? वाह। औरत पूछती है, कितना बचाया? लेकिन ये माता कहती है, बेटा दिन भर कुछ खाया, बेटा दिन भर कुछ खाया? ई याडीर किम्या। केर किंमत छी? ई याडीर किंमत। करण भजनेप ध्यान रखा। करण भ्या, शेर एक आई, शेर एक लोई का, झगड़ो करो जो भाई भोई रे। शेर एक आई, शेर एक लोई रे, झगड़ो करो भाई भाई रे। एक लोई रे, झगड़ो करो भाई भाई रे। अनु प्रकारे मध्या तू। हा। येन पुंगी कचू। हा। असो दिव हात। ती का मोरिया भजन करू चुकत मग। हा, हमारो भाई सुधाकर आडे, आई तांडा 51 रुपया, गजानन पवार। हा? हा, स्वस्त धान्य दुकानदार, 51 रुपया। मन लखणो आयेनी बापू, पण लखणोच छेनी रे आडे साहेब। आताच मार याडी बाप गलती करना के रे। हा। ये तो ये काई मस्ती करेवाळ रे। ये तो सुटरेर गोट कळरी कोनी, वो तो सुटरेर गोट द्या किमदारी जगो। हा। मोदी मार दिनो चोट। हा। वा। हा। मोदी मार दिनो चोट, याडी खावरी रोट। हा। ध्यानेम रेजो, जगाओ भेजो। हा। ध्यानेम रेजो, जगाओ भेजो। ध्यानेम रेजो, जगाओ भेजो। ध्यानेम रेजो, जगाओ भेजो। ओ हो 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 हो। हा। मोदी मारो चोट काल पर। हा। कुणस चोट? मार याडी भेनेन, हा, 2100 रुपया गुप्त दान। हा। ये राय भान्यांचं काय? 15 रुपया ही छे ये। हा बरे, मनही छे। हा। करा ना, मोदी मार दिनो चोट। हा। याडी खारी झालो। हा, ध्यानेम रेजो, जगाओ भेजो। ध्यानेम रेजो, जगाओ भेजो। ध्यानेम रेजो, जगाओ भेजो। हो, हो, हो। वा, वा। आणि ई केरो, तू क पछ जारी छी, मार भेनेन कची। इती का मोरिया। अब 21 लेन जावो कोनी काई? वा, वा। अब चलगी पोसत। हा। मारोच पीस गोरे महागाव देना को मार भेनेन। तार भेनोई छ? हाव नी। हानु काई? जना मार भेन पोस्टमन कन गी। हा। देखा कडवा। वोन केरो पोस्टमन। ए! हा, वोन केरो पोस्टमन। हा। केर बापेरो छातान। हा। पिसा आये नी कन। हा। वाई जाव रे सदान। हा। ये यमक से काय हम? हा। भिया मार रेकॉर्डिंग करो। हा। म काई मार बडाई कोनी करो। शाबाश। वोन केरो पोस्टमन। हा। हा? पिसा आयनी हानू कन। हा। वाई जारे तार दन। दन। ई राय भान्या केरो। शेतीम काम कर। हा? शाबाश। जना बाई पिसा आवगे। हा। जना ई कच। वेळ आवगी थको। हा। मोदी मार दो दो। हा, हा। हो, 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 हो। वेळ आवगी कला खोट। खोट। का? तापर पडत आहे चोट। म्हणजे? आप काय बोलत? टाइम बोलत नाही। वेळ झाली पछे। देखला। हा। होळी दिवाळी लढती रच। तोन काही कमी वाटरोच काही? वडते आज मी। काही केवाळोची। वा, वा। पण एकच भळा। वा। सारी तांडेम एकच वडत्यार घर रे। हा। पुरी आका तांडेम ढोरा फेरावच पवारू। हाव रे। आता आम्ही कारण एक जण आता वियेवर भावकी। करत, अब भजने ध्यान रखा। हा। ई मार याडी कच। हा। देख के लागो मधु। शाबाश। मालक। हा। पिसा लाईच। हा। पिसा लेल जोनी घर। हा। हा, पिसा लेल जोनी घर तू तांडे मत भरत। हा। ये मोकाट साडियारो मसाल करत। हा, वो मा फाटकी जनो। हो, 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 हो। पिसा लेन जोनी घर। हा, मोकाट मत फर। मोकाट सांडिया मत फर। हा। पिसा आवगे तो सदेर रेणो नी। हाव नी। ई कच इंजिनियर काई बनाय कच। वा, वा। सांभळो कोण तू? सांभळो मग। एक नळी, हा। एक पिपा, दी लकडी, हा। तीन मंगाळा। हा। वारे सुंगाळा। तू कुणसो साजूक छी? लोकुर खोतिया काढू। तोन कोण केरो महाराज? केन केरो तू? भजन बोल रो तू। काई बोल रो तू? तोन थोडा कोबा भिका महाराज दारू पिरोज करन। म्हणजे तू विड्रॉल कर रोज काय बरो? ए, हन क्वेश्चन का बा? हा? कोनी, कोनी। डायरेक्ट तार नाम तोन लेन थोडे कीदो। हा, कोनी कोनी है। कोनी, कोनी। पण मारोई मातो खूप चॅप्टर छ नी। वा, वा। मन केवण लागे नी। बराबर छ बा। कारण भजन सांभळ। हा। याडी छेनी घर बाप रेगो पेटेती रे। बीर मदियारी भोगवा जटेती। हा। ए याडी छेनी घर बाप रेगो पेटेती रे। पेटेती रे। हा। पेटेती रे। पेटेती रे। याडी छेनी घर बाप रेगो पेटेती। बीर भोग मांग मदियार जेटेती। कर मध्या उत्तर। हानु का बा? कतरा पिसा दिने रे भिया तम? दोन सारखे दिने। हा। लेट से नी? देख बेन पवार, हारेस मत। हा। वा, वा। याडी छेनी घर जो पेटेती रे। अरे। उणा बणा। या तारो शरीर रे, तारो शरीर। बोल, बोल, बोल। छेनी। वा, वा। बाप वेतो घर ना, बाप वेतो घर। बोल भाई। गदेती रे वीरा बाना गदेती रे। हा। वेगो फेटेती रे वीरा बाना गदेती रे। याडी छेई गत। हा। बापई छेई। शाबाश। तो भिक्या कना पेटेती रेगो। मध्या उत्तर करेवाळो छ। मनक्या पेटेती रच महाराज? हा नी। हा सो। बाप रे। कसे लाय बाबू, हमेन लागतो। हमेन लाय रे बाबू, असे गोळे। एवढी पडदा खाली करजो, आमदास एवढी खाली करजो। या औलाद हुशाई। येन बाळणो तेरलो ई कच। अरे आडो कने आडो रे वाळो भडारा। कना उभो वाळो तू? का केरो छु म? हा। करण भ्या? हा। पहिले म गर्भावस्थाम रो। शाबाश। जेर बाद मार याडी, हा, 9 महिना 9 दन गोदेम बेटान लेन रीच। शाबाश। ई म कोनी बकरो, हा। ई शास्त्र कच। आत्म प्रचिती, हा। गुरु प्रचिती, हा। शास्त्र प्रचिती। तीन, तीन वातला। ये पर भजन कर। वा, वा। वतराज कोनी। हा। शेनियम लोई रे। अरे, अरे। हा। ये कोनी वेती सोई आई। बोल, बोल, बोल। धरती छेनी, आकाश छेनी। वा, वा, वा। हा, हा। बोल, बोल। कोई समाळे कोनी एन मायारी झोळी। वा, वा, वा। बंद कर रे। मायार झोळीच कोनी रे। महाराज। गिराईक करलं। लक्ष्मी आरीच करलं। काय पच? लक्ष्मी। तम ये पर ध्यान रखारो। काय? हा। हा। महाराजन भली वडी वटान झल्ले घेत चालत। ले जा रे। करण का केरो तू ह्या? से भावकीच तारात। बापू मारो घर छ नी। चमक मत पच तू। म चमकन भजन करूनी। हिम्मत पकडन बोलतो। एक मध्या कोनी, असे 25 मध्या आवे तो मारे एक लटा तेवढो वेईनी व्याव। बरोबर। ईमानदारी बात केरो छु म। वा, वा। छाती ठोकन भजन कर। वा, वा। ज्ञानी भजन्या चमकेच नी। काय तार तक छाती फोडलं काय हो? मरेच नी। ये तेरवी म करना कुछ सवाल। वा, वा। कर हमारे चालू विषय बदल। गजानन किसन राठोड 21 रुपया। सरुबाई आडे याडीर बोडी 21 रुपया। ममता एका टाइम रा। हा, ममता जाधव, साखरखेडा। हा, सासखेडा। याडीर पोती 21 रुपया। श्याम आडे 51 रुपया। अरुणा आडे याडीर बोडी 51 रुपया। संतोष आडे याडीर पोतो 11 रुपया। तुषार आडे 51 रुपया। यशोदाबाई आडे 21 रुपया। अनुसयाबाई आडे राठोड, हा, लिमखेडा 51 रुपया। सुदेश, हा, राठोड 11 रुपया। टाइम काट रे महाराज। 5 मिनिटं रेगेच भ्याव। टाइम लगान से मारकन। आधुनिक भजन।